राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के जित्तू साथ स्वागत करत हूँ दुर्गेश्वरी एंड जित्तू ब्लॉग चैनल में। तो संगवारी हो, अभी बज गए शाम के 5 और मैं आज शाम के 5 बजे ब्लॉग स्टार्ट करत हूँ। अब मोला काम करना है। ये देख, एक ठो खूंटा गड़े दिखत होही आप मन ला, ये देख, जेन में बइला बंधा है, ओकर बगल में मोला एक ठो खूंटा गाड़ना है। और पिछले बार हमन ए तिर मतलब ए खूंटा गाड़े रहेन, पर बइला हे एके दिन में टोर, एके दिन नहीं भैया, वो 10 मिनट में टोर दे रहिस हे। त अभी मैं जहाँ काय बर, का बोलथे गा, साबर बर काम करत एक जना, ओला नहीं देखा सकूँ, सिचुएशन अभी वो अलग काम करत हे। त अभी मैं जहाँ बड़े अम्मा मन में साबर बर, साबर लेके, हाँ, फिर साबर घर में का? हाँ, तो हमरे घरे साबर। तो चला संगवारी हो, चलथन, साबर ला लेके आथन। कोन में हे साबर, कोन में हे? ओ दे, ओ दे। हाँ, ये दे हवय साबर, मांग के शायद लाड रहे, आप मन ला अंजोर में लेके देखात हूँ। ये देखो, ये हरा साबर। त मोला करना है अभी गड्ढा, एक ठो गड्ढा त अम्मा शायद गड़िया के चल दे बना के, अभी मोला एक ठो गड्ढा करना है। तो चला चालू करथन हमन काम ला, आप मन ब्लॉग में बने रहो, देखो मजा लो। ये सही चीज है। पथरा डाल, पथरा। ये साबर उल्टा किया, ये ठोकने के लिए शुरू। गाइस, ये ऐसे ही सकता है, उसके भार से। ये तो रट्ठा है, वो तो मोटा है। ये बहुत पतला है, बहुत पतला। अब धुरिया से दिखाता हूँ आपको। एक, दो, ये तीन। अभी संगवारी हो, अभी गड़ के रेडी हो गए खूंटा हमर। ये देखो, पूरी तरह रेडी हो गए। अभी मैं जाता हूँ अंदर, आप मन ला दिखाता हूँ हमर घर के नज़ारा ला, का है, कैसे हाल है। चलो, आप मन ला लेके चलता हूँ मैं। सबसे पहले ला रख देता हूँ मैं, अम्मा ही ती रख रहिस हे। तो चला चलथन। अभी सब झन चल दे पानी बर, घर में कोई नहीं है, अम्मा चल दे खेत, बस दाई मन होही अभी अंदर में। तो दुर्गेश्वरी का एक बाद आप मन ला मैं मिलात हूँ। अभी थोड़ा मुँह कान धो लेता मैं, काबर के पसीने पसीना हो गए हूँ, देखो आप मन। और मैं अभी चरात हूँ एला, ये देखो, देखत हव, मायनन के जेन छोटे छोटे बच्चा है, ओला चरात हूँ अभी। तो मैं थक गया यार, तो मिलता मैं थोड़कन आप मन ला लेट में। तो देखो संगवारी हो, अभी आगे दुर्गेश्वरी है छत में। ए, देखो, काफी दिन बाद आप मन ला देखे ल मिली। ए, भोली की सूरत। देखो संगवारी हो, लुकाथे है। एकर रही आदत है यार, यही आदत सुधरत नहीं है। आदमी के ब्लॉग बना, ब्लॉग बना के लिए, तब वो बनाए नहीं, पकड़ के ले। मैं ही हके हैं तो बनाए हैं। ले ना, ले ना, ले ना, पकड़, ले चल, पकड़ के बोल। राम राम, जय जोहार, पर ले चल कर। ले कर ना। देख संगवारी है, जबरदस्ती करत हे अम्मा आज। नहीं, ऐसे कर, ऐसे पकड़ के राम राम, जय जोहार, इसे कुछ नहीं है। ओ देख, दू झन बहिनी आरती चंचल बैठे। कहाँ है? इतना अच्छा मार दे। अरे, अरे हाँ यार, एकर काको के बेटे जानता है चंदा और नंदनी है ऊपर में बैठे। ये देखो, पेड़ ला देखो। कहाँ है रे? वो देखो चंदा, वो दे दे। ए दे दे चंदा, वो दे नंदनी है। त अभी का लेगत हे नीचे, अभी कथरी मन लेगत हे, काबर के आज हमर घर कांचे रिहिस ना अम्मा मन ह कथरी ला, मतलब, हाँ, दुर्गेश्वरी कांचे हूँ कहत भैया अपने ह। नहीं कांचे दादा, मैं तो। अम्मा मन कांचे रिहिस हे, अम्मा ह त कथरी ला भी लेगत नीचे। त मैं अभी हकालहाँ बेंदरा ला पहली, ओकर बाद आप मन ला मैं मिलत हूँ। महूँ हकालहाँ। चल आते तो हूँ, चल तो। चल काकर पड़त हे। चल। ला तो, ला तो, एहे ला ना। खपरा ल मत फोड़ ना, खपरा ल। ए दे, ढेला। ये देख, अभी ढेला में परही ना, कंटाप फट जाही। अब आरती आ गए, जेन अपन मुड़ी में का खोचे भैया। ये देखो संगवारी हो, ए दे, ए दे दुर्गेश्वरी के निशाना देखो, ए दे। भैया है, बबलू भैया। इधर भाग गए रे। हो भाग गए का रे? हाँ, हाँ, हाँ। उतार के रख दी संगवारी हो पूरा। और आरती सर, आप काफी दिनों में आ रहे हो, आरती दीदी, तो कैसे लगत तेला बता। कहाँ जात रहे, कहाँ आत रहे, बता, बता भाई, कौन गाँव के रहे हो? मम्मा गाँव के रहे? तो मजा आइस मम्मा गाँव में? हैं? हाँ, नया कपड़ा भुला गए। नया कपड़ा लेके बाद भुला गए, कोई मतलब के नो गए। मोर कपड़ा घर याद है। कौन हंसता है? अपन भाभी ल नहीं जानच? कैसे? देखा तो संगवारी हो, दुर्गेश्वरी नहीं जानो कहिथे, आरती है। कोन हत्या है ऐसे कहिथे, काम के बेरा, भले खाए के बेर पहुँच भले खाए के बेर पहुँच जाही संगवारी हो। अउ अभी देखत हो, इधर पूरा कथरी, मतलब कथरी अउ कपड़ा ल घरियात हे दुर्गेश्वरी है। अउ मैं ह ब्लॉग बना के मजा लेत हूँ संगवारी हो। संगवारी हो, दिल से धन्यवाद 176 सब्सक्राइबर कराए बर दिल से धन्यवाद। जल्दी से 200 सब्सक्राइबर करावो, अमर टापू जाबो, अमर टापू वाला ब्लॉग लाबो। मैं, आरती अउ दुर्गेश्वरी तीनों कोई, नहीं आरती? हाँ, कोई संडे के जल्दी जल्दी 200 सब्सक्राइबर करा यार, हमन अमर टापू वाला ब्लॉग लाबो। किसे का? अमर टापू। ये दे, देखा तो, ये देखा तो, झांसा दे बर तो हिल की दे। अम्मा मन आए नहीं संगवारी हो कानपुर ले अभी। कहाँ है अम्मा मन? मोर अम्मा मन। दुर्गेश्वरी के अम्मा मन। वो तो 1K में जाबे ना, 1K, 1K, 1000। New member, यानी कि नया ब्लॉगर आज। सीजी नया ब्लॉगर आज ही का मतलब के ऐसे तैसे, है ना आरती? आरती के बेटा आ जाई, भतीजा, भतीजी, भतीजा आ जाई आरती के, है ना आरती? तो केबीसी में सवाल पूछ रहे आरती, यदि आपके लइका ह रेमटी हो जही, सुनेच का? हाँ, हाँ। हैं? ये देखो कपड़ा गंदा लगा। यदि आपके लइका रेमटी हो जही, त तैं का करबे? ए, नाक पोंछबे, बी, मारबे, सी, का करबे? नाक म रुमाल बांध देबे। नाक म रुमाल बांधा के ते जानता चाहते ही है। पोंछबे नहीं करो कोई दिन से। कैसे? कैसे नाक म रुमाल बांधा के दे? अउ हागी तोल ना। हागी। अब बैकग्राउंड में आप मन ला आवाज सुनाई देत होही संगवारी हो बाजा के, ए हरे गणेश भगवान हमर गांव माढ़े जन बप्पा जी। हाँ, संगवारी हो लेके जात हे अभी दुर्गेश्वरी सब पूरा जितना भी अभी हवय एला। ये देखो, हो, मेहनत और मिशन पास। ये देखो, बहुत खुफिया जगह है, ओकर नीचे जाथे सुरंग ले। अउ आरती, अभी आरती मन बनाए रहिस, यही ला देखो दे, I love India. अउ एमे हमर झंडा लगे रहिस संगवारी हो, तेला आरती निकाल दे हे। अभी सबके झंडा निकल गे हे, ककरो झंडा नहीं है। कहाँ? अउ ती निषाद भाई गेमर है अपन छत में, ओदे परमानंद अउ दिव्यानंद, निषाद भाई गेमर। ये आरती मन के घर संगवारी हो, दे वाला है ये दे। ये जेन ओदे निषाद भाई गेमर दिखत ओदे, ओदे हरीशरण, वो आरती मन के घर है। वो देखा फ्लिप मारत हे उल्टा। हमर घर में एक टंकी बन गे हे दे।